नमस्ते प्रणाम रउआ। आप सब देखतानी झनकार ऑफिशियल चैनल में आप सभी लोगन के प्रणाम करतानी। रउआ समस्या बिजली के ई बा कि हमने के क्षेत्र में जेकर क्षेत्र चुनार क्षेत्र के शिखर ब्लॉक में रउआ टेम्परेचर तो आप जनते बाइन चरम सीमा पे बा, लेकिन का करबा चचा लाइनिया ऐसा देता कि लोगवन के टेम्परेचर बढ़ा देता। 10 मिनट लाइट देता, आधा घंटा का रोस्टिंग करता, आधा घंटा देता तो 2 घंटा का रोस्टिंग कर देता, 1 घंटा देता तो 3 घंटा का रोस्टिंग करता। ऐसे हुई ऐसे लाइन देबे बताओ। ये तो गर्मी इतना तगड़ा पड़ता, लेकिन आप लोग देखता है रउआ कि बिजली विभाग का बड़ा कमी बा। जो अगले साल देखे के नहीं मिलल ला उ ए साल देखे के मिलल, ओकरे पिछले साल ना देखे के मिलल, ए साल देखे के मिलल। हमनी जानत आई कि बिजली की समस्या बड़ा गंभीर बा शिखर ब्लॉक के क्षेत्र में। ऐसा ना करा चचा कि गर्मी इतना तगड़ा बा। हम आप लोगन से हाथ जोड़तानी कि इस समस्या के समाधान जल्द से जल्द करा, बड़ा तकलीफ होता।